नहीं, ये बात नहीं, पब्लिक को भी पता चलना चाहिए कि आप, ए संगवारी हो, है ना, हमेशा जब भी गुलगुल भाजी, बहुत झन मन बहुत चीज करके लगाथे ना। लग गे, देखो, मोर में भी लग गे अउ माँ में भी लग गे। भी लग गे। ये देखो, देखो, सूर्यांश ह दुकान में आए हे अपन। सूर्यांश के गाड़ी, जाओ। आगे बढ़िए, आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो, आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। शाम के बेरा हो गे अउ मौसम बहुत खराब हे, बहुत गरजत बरसत हे। रात के भी बता रहा हूँ, पिछले ब्लॉग में जैसे बारिश होत रहिस, उसने आज भी होत हे। देखो मौसम ना, बहुत ज्यादा बारिश होत रहिस हे, है ना। तो अभी मैं ह जस्ट थोड़ा सा मौसम ह रुकिस तो मैं वीडियो बनात हों, लेकिन किनारा में खड़े हों, लेकिन इतना ज्यादा के छींटा तो पड़थे ना पानी के। तो वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो। वीडियो अच्छा लागी तो लाइक करहू, कमेंट करहू और शेयर करहू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लूहू। तो चलो ब्लॉग ला स्टार्ट करथन। हो बारिश के मजा में एती देखो पकौड़ा, ये हरे गुलगुल भजिया, ये हरे आलू भजिया चपटा वाला। जी, कौन सा खाना चाहोगे पहले? अउ मोर पति है ना, इसने मीठा वाला भजिया में घलो एला अचार या सब्जी चाहिए, तो सब्जी नहीं है तो मैं एकर बर अचार लाहूँ। ये रहे। काकर कोई इसने हे करथे का, काकर घर में बताहू कमेंट में। देख ना, देख ना। ये दे, वो देखबे संगवारी हो, देखबे मीठा वाला भजिया में तको चटनी ल खाही। दिखा तो जी एती। देख ना, नहीं देखावा जानबूझ के। बिना सब्जी के मैं खाता ही नहीं हूँ, ऐसे के कही। नहीं, ये बात नहीं, पब्लिक को भी पता चलना चाहिए कि आप, ए संगवारी हो, है ना, हमेशा जब भी गुलगुल भजिया बनथे त साग मांगथे। कौन ह गुलगुला भजिया में साग खात होही बताओ? लेकिन ए खाथे मोर पति देव ह। सब्जी बिना खाता ही नहीं हूँ मैं। ओ देखो, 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 देख, अभी चुपचाप मीठ खावत साइड कर दिस ना, कैमरा ऑन हे त चल खा। ओ चटनी में लगा के खाही संगवारी हो, खट्टा मीठा पसंद हे ना जी तोला? मीठा चीज में खाहूँ कथे लइका ह। अब मौसम ला देखो, बारिश होवत हे। संगवारी हो, तो मैं हा भजिया ल दे बर आए रहेंव, अउ मौसम ला देखो, रिमझिम पानी गिरा दे, अरे बरसा रानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग, राधे राधे। आज दूसरा दिन हरे, नेक्स्ट डे। काहे ना मैं कल ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पाए हूँ, काबर कि कल लाइट हो गे रिहिस बंद और अंधियार में का ब्लॉग शूट करतेंव संगवारी हो, पूरा अंधियारे अंधियार है ना, तो नहीं करे हूँ। और पानी भी बहुत गिरत रहिस हे, मौसम खराब हो गे रिहिस और लाइट बहुत रात को आइस हे, तो कोई ब्लॉग शूट नहीं हो पाइस आगे। तो आज मैं नेक्स्ट दिन कैमरा उठाए हूँ, आज दूसरा दिन हरे है ना। तो अभी मैं नहा धो के हो चुके हूँ रेडी, अउ अभी सुबह सुबह फिर से पानी गिरत रहिस, लाइट आवत हे जावत हे, आवत हे जावत हे, इसने होत रहिस हे। अउ अभी थोड़ा थोड़ा धूप टाइप से लगत हे, आँख में थोड़ा से मतलब धूप पड़त हे तो अजीब लगत हे कैमरा के सामने में, है ना। हल्का हल्का धूप हे अउ पानी गिरे रहिस हे जस्ट। ये देखो जमीन सूख गे लेकिन छत ह, अउ थोड़ा थोड़ा गीला दिखत होही आप मन ला। तो सुबह के बेरा के थोड़ा से वीडियो क्लिप बनाए हों संगवारी हो, नाश्ता बनात बनात, तो आप मन ह पहली ओला देख लो, ओकर बाद मिलथन। संगवारी हो, तो यहाँ पास मैं हा आटा ला सान चुके हों, अभी रोटी बनाने वाला हों। तो मैं रोटी बनात रहेंव, मतलब बनाने वाला रहेंव, तो मोला एक आइडिया सूझिस संगवारी हो। आज हमर घर सब्जी में दाल और आलू के चटनी सिंपल से बने रहिस हे, है ना। तो मैं हा रोटी बनात रहेंव ना, तो सोचे हूँ कि आलू चटनी बने तो आलू पराठा बना लेथों, काबर कि जब जब भी मैं आलू पराठा बनाए हूँ तो ऐसी सेम चटनी बना के ना अंदर में ऐसे लगा के ना भी बनाए हूँ। तो मैं सोचे हूँ जब बने हे पहली से सुविधा मिलत हे तो थोड़ा से ओकर फायदा उठा ले जाए करके ना मैं सब तरफ ऐसी आलू ला लगा लेंव। ओकर बाद एला फोल्ड करके एक बार किनारा किनारा से लॉक कर देना है ताकि आलू बाहर मत आए करके संगवारी हो। तो यहाँ पास मैं हा एला लॉक कर देंव और फिर से एला एक बार फोल्ड कर देना है। यहाँ पास फिर से हमन आलू लगा सकथन, लेकिन मैं नहीं लगाहूँ काबर कि ज़्यादा में आलू बाहर आ जाथे, फिर मज़ा नहीं आए, है ना। फिर एला बेल लेथन चारों तरफ ला बराबर, मतलब तीनों तरफ ला तिकोन बने हे ना, तो तीनों तरफ ला हमन एला चौकोन भी बना सकथन। आप मन चौकोन वाला पराठा खाए हो कि नहीं बताओ? मैं तो जब भी खाऊँ तिकोन ही खाऊँ, लेकिन हमन चौकोन भी कर सकत रहेन एला, है ना। तो यहाँ पास सब तरफ ला बराबर बेल लेना है, कोनो डहन ला मोटा पतला नहीं रखना है, है ना। ओकर बाद सेक लेबो संगवारी हो तावा में। तो मोला ना आलू के पराठा पसंद हे, आप मन ला पसंद हे कि नहीं बताओ। अउ ओकर साथ अगर चाय रही ना तो ज़्यादा मज़ा आ जाही। आप मन ला तो पता है मोला चाय के साथ समोसा, भजिया, पकौड़ा, आलू पराठा, ये सब चीज़ पसंद है, नमकीन चीज़ चाय के साथ कॉम्बिनेशन। अब ये जो बनात हों ना संगवारी, ये आलू पराठा नो, वो बन चुकिस हे, अब ये दूसरा हरे। अब ये मीठा वाला पराठा है, जेकर अंदर आलू के जगह आलू डाले नो, वैसे एमा शक्कर डला है। तो ये पराठा कौन कौन खाए हे बताहू, मैं तो बचपन में बहुत खाए हों, मोर माँ ऐसे मोला बना के बहुत खवाए हवे। तो चलो हमर नाश्ता बन के रेडी हो चुके हे, मिलत हों आप। तो संगवारी हो, आप मन देख लियो वीडियो ला, है ना। तो चलो चलथन अब नीचे। संगवारी हो, तो मैं ह एकर आलता लगावत हों, मतलब लगात रहेंव, लग गे, लगात लगात ये देखा, ये देखो लग गे, है ना। आप मन ला दिखत हे कि नहीं, इसने वाला पहली बार लगाए हों मैं, मतलब इसने डिजाइन वाला पहली बार लगाए हों, नहीं तो हमेशा सिंपल ही लगात हों, ठीक। संगवारी हो, तो मैं अपन में आलता लगा डरे हों, तो मैं अभी माँ के पैर में लगात हों आलता, तो ओला, ओह नहीं लगाऊं करके बोलत रहिस हे, एड़ी ह फट जाही करके, लेकिन मैं ह बोले हों लगा ले, कुछु नहीं होय, आजकल बरसात में नहीं फटे एड़ी ह। अगर आप मन के भी एड़ी फटत होही तो आप मन आलता लगाए से पहली हल्दी लगा के लगा सकथो। हल्दी एंटीसेप्टिक होथे, जो हमर पैर ला थोड़ा सुरक्षित रखथे, है ना, ये केमिकल से बचाए बर। तो आजकल वैसे बरसात में नहीं फटे संगवारी हो, पैर में ऑलरेडी नमी रथे, और जब ओह गर्मी के दिन में जब नमी के कमी हो जाथे ना, तो रूखापन आ जाथे और बेजान हो जाथे और थोड़ा से बीमार हो जाथे, है ना। और अभी तो स्वस्थ रथे पैर ह, इतना बरसात में। अगर आप मन के कौन सा सीजन में फटथे एड़ी ह, कमेंट में जरूर से बताहू। मोर तो बरसात में कोई दिक्कत नहीं हो, गर्मी में थोड़ा से रूखा रूखा लगथे पैर ह गर्मी के कारण, लेकिन अभी बरसात अउ ठंड में कुछ भी नहीं लगे, अच्छा रथे, साफ सुथरा, मतलब क्लीन चिकन। तो यहाँ पास मैं माँ के पैर में लगात हों आलता, और कौन कौन ला पसंद हे आलता लगाना बताहू। और कैमरा ला मैं ह दूर में रख दे रहूँ संगवारी हो, और थोड़ा से ब्लर मोड में आ गे रहिस, और मोला पता भी नहीं रहिस रे। और मैं देखत भी रहूँ कि कैमरा वीडियो शूट होत हे भी कि नहीं करके, लेकिन होत रहिस शूट, लेकिन ब्लर मोड में होय, लेकिन आप मन एडजस्ट कर लो। वैसे माँ ल ज़्यादा कैप्चर करे हे कैमरा, मोला थोड़ा सा ब्लर कर दे हे, है ना। तो यहाँ पास हमर मन के आलता लग गे अउ बातचीत चलत हवे, और कैमरा थोड़ा दूर में रखाए रहिस संगवारी हो, ओकर सेती थोड़ा से दिक्कत हो गया, मोला पता भी नहीं रहिस हे। और हम दोनों में आलता लग चुके हे, हमन ह गोठ बात करत बैठे हन एकरा। तो मिलथों थोड़ा देर बाद। महू ह लग गे, देखो मोर में भी लग गे और माँ में भी लग गे। भी लग गे। ये देखो, माँ में ऐसे ऐसे नहीं लगा हों, सिंपल से मोर में लगा हों। मैं खुद नहीं लगा हों, पहली बार लगा हों इसने डिजाइन डिजाइन वाला, है ना। पहली छोटे छोटे रहन त ऐसे ऐसे डिजाइन लगावन, अब अभी जल्दी जल्दी लगाना रथे, कहीं जाना रथे या फिर कुछ त्योहार रथे, त बस ऐसे ऐसे रंगना चाहिए पैर, ऐसे रथे नहीं। तोला पसंद है वो महू लगाना? पसंद है, मगर समय नहीं मिलता। एकर कारण नहीं। अब मोला बहुत ज्यादा पसंद है संगवारी हो, बहुत ज्यादा लगाना। हड़बड़ हड़बड़ में फिर नहीं करने खातिर में लगा दी। तो गाँव जात हस ता? वो दिन जल्दबाजी में जात हन, देखे था। तब हो लगा था हम जल्दबाजी में, तब हो नहीं छूटे लगा बर। ये देखो, है ना संगवारी हो, मैं अभीचे ऊपर आ हों, देखो बारिश ला बहुत ज्यादा, मतलब पानी गिरे ला लग गे। ये देखो, अउ कपड़ा मन ह सुखावत हे, काला सुखाही इसने में। तो बाद में मिलथन आप मन करा शाम को, अभी कुछ कुछ काम करबो, तब के टाटा। शाम के बेरा हो गे हवे संगवारी हो, चलो चलथन नीचे, है ना। मैं ऊपर में आ रहूँ थोड़ा सा। सूर्यांश बर का दवाई लेना है कि पूछा तो पापा ह बता दे, फोन कर रहिस। हाँ, मेडिकल गे हो। देखो सूर्यांश ह दुकान में आए हे, अपन दुकान में आए। कहाँ जाबे? कहाँ जाबे? हाँ? कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? अप्पा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। नहीं बैठस, नहीं बैठस। चल बैठ, ए मेर बैठ, चल। काला देखत हे। ले चल, देख ना, देख ना। ढुक ढुक। जा। का? देख ना, बैठा दे, फिर रोवत। ले जा। फोटो आती। संगवारी हो, ये देखो सूर्यांश है, है ना बाबू? ये। तो चलो खाना पीना बनाबो। संगवारी हो, ये हरे मसाला पापड़, सब्जी, रोटी, काकर बर लाहूँ? मोर मयारू बर, है ना? है ना? ठीक है, मैं जात हूँ, टाटा। ए, सूर्यांश के गाड़ी, जाओ। आगे बढ़िए, आगे बढ़िए, तुम्हारा गाड़ी को आगे बढ़। हट दो, हट दो, सूर्यांश का गाड़ी आ रहा है भाई। आजा, आजा, आजा। इधर से आएगा सूर्यांश। हट दो, हट दो, पिप पिप। पिप पिप करना बाबू, पिप पिप करना। पूछी, पूछी। निकली हो पर्दा से, वही ते। जाओ, जाओ। पिप पिप। हट दो, हट दो। सूर्यांश। सूर्यांश का गाड़ी आ ओ खिलौना ल देखा था, अपन खिलौना ल देखा तो हा, ओकर नजर खिलौना ऊपर गे हवे। हट दो, हट दो। संगवारी हो, तो आज की वीडियो ला अतनी दूरिया तक रखथन। कैसे लगिस कमेंट में बताओ, अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। मिलथों कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।